मानत बा ओकरा खातिर। इहे गो चमार के लइका संत रविदास जी कहनी कि मन है चंगा तो कठौती में गंगा। एकरा खातिर बा जे मानत बा ओकरा खातिर विचार करी। पहले बाबा जी और केस पाक गइल बा। पहले गीत होखे बाबू वीरेंद्र सिंह, गायत्री ठाकुर, धुरान काका, इनका लोग के जमाना में होकर स्वर्गीय शेक्सपियर राय बहादुर भिखारी ठाकुर जी के जरा नाच में आखिरी कलाकार हमार नाना जी रही रामचंद्र माझी जी, जरा पद्म पुरस्कार मिलल उन्हीं से कुछ सीख ले बानी हमनी के। हमार विरासत रही हमार नाना। तो पहले गीत गवाए भाई गावे तो बहन सुने, आए अब बहन गावे बाबा तो भाई सुने। एक घड़िया दू गोला इज्जती आदमी दू गोला नहीं खे करवा ना जी। अखिया पिया खाना उना खियाला के बाद में भौजी है भौजी जाना तर कान में कचकाचा कहता निर्मला जी जैसे भाई बहन कोइले रही लोगों से मौत करो। गलती कहता नहीं ना जी। ए मलिकार असली के राज गइल नकलिए लोग पूजात बा। डलडा में करपुरी घड़ी देव तो लोग खात बा। विश्वकर्मा पूजा के दिन लड्डू काठी में बनल है, काठी में सरसों के तेल में ना जी। वही माल के चर्बी में डंडा में आ वही विश्वकर्मा जी पर चढ़ेला। असली के राज गइल नकली लोग पूजात बा। डलडा में करपुरी घड़ी देव तो लोग खात बा। सच बोले वाला समाज में पिटात बा आ झूठ बोले वाला के बोलबाल बढ़ल जात बा। धर्म के दिया अधर्म से बुतात बा। आ वो ये विधाता काम गड़बड़ात बा होत बा चिरहरण रोजी रोतारी नारी। कलयुग में कहां गइलन कृष्ण मुरारी। दूध से महंगा ए घड़ी दारू बिकात बा। दारू बंद बा, बंद है, दारू बंद है, बंद है। कतही नहीं खेमिलो, कतही नहीं खेमिलो। आज जेकरा मुंह पर मशीन लगावो 99 के लोग के मुंह महकत बा। कब से उजारका पिए वाला लालका में बालोगा, लालका पिए वाला उजारका घर में सूतल बालो। कहेले भिखारी अब दुनिया के रीति अलबेलवा पर बीता त गे भौजी गे भैया काटी ताक अलबेलवा पर बीता त तोहरो पर बीत। पहले के गीत गवाए घड़िया का हो गई, का हो गई? ए घड़िया नायका जमाना आ गई। अरे इट के बढ़ा दो भाव में भाव। देखिए हमार धोती उधिया त भौजी ज्यादा तो हम मरद हैं अपन साड़ी के मत उधिया दी जनलू कि वहां सवतिया बसेले। इनकर मरद कलकत्ते में रहलन दिनेश भाई। दिनेश भैया का मेहरारू है सूता फैक्ट्री। कि वहां सवतिया बसेले होरदा जी सवतिया बसेले। ये पिया मोरा ए राजा मोरा ए राजा मोरा चाहो जन जन कतिया। उहाँ सबतिया बसले उहाँ सब बसले। आदमी के गीत हम गाएंगे हाँ खेसरिया भैया के कारण कि वो हमरा सॉन्ग के कलाकार बा। मुस्कान जी हमारा आवाज के सुनत वाली त आई कारण के वो लोग 3-3 हजार रुपया लेता नहीं आ एक दोनों नचनिया 3-3 हजार के बालो। देखिए अब सबसे बेसी फायदा है घड़िया दू गोला में नचनिया के बा। 12 बज गई अब मेकअप करत होई है सब। चल ब्यास लोग पसीना छोड़ रहल आज अब यहाँ से तो देखी कैसे हम जाना था नहीं सब के कोई दिन भाव में ब्यास बेगलत का के तन लचक चाल चल के दिखा दो त तनी। मुस्कान जी आई हो गई 12 रात बज गई आ एक साल पहले ही भाग जाए सब भोरे पहर इनाम रोबल देबे करम खियबे पियबे करम आ बड़का बाबू करेजा पर पत्थर के 3000 रुपया लेत लगी 2900 देवन त 29 गो लइका 82 लोग के देखे के पड़ जाए जननी।
ओकरा बाद में सब खोजत रह दिया बार के कहे के भाव का कि राजा बा अरे माल नारी के कि अरे फिल्म देखो खेसारी के अरे टिकट बड़ा महंगा मिल यही से खेसरिया भईवा जहाँ खेसारी भाई के प्रोग्राम होखत बा तो बुझा त मोबाइल नु तोरेगन अगर मोबाइल लूटे वाला जासन एगो मोबाइल खींच ले बुआ दूगो मोबाइल खींचे से तले मारत सिम खींच लिए सातना ने लोगों में रहता आ जय जय खेसारी भईवा हे बान्हत डार में गम छिरे भई बान्हत ब्यास बरियार से हमरा में गमछी बान्हल ठीक लाग हाउ बढ़िया त बुझाई कि चोकर के बोरा ह का त हम मुंह सही अच्छा बेसन दे दी है बेसन दे हे कि टिकट बड़ा महंगा यही से दिलवा लेकिन हम केकरा के बोलावत नहीं केकरा के जौना मुसवा पर बाबा चढ़ेले नौकिला जन्म के मुसवा का रहे करंच नाव के दानो रहे बाबा से लड़ाई कोई न बाबा से लड़ाई कइलक लड़ाई में जीत गइल कहलस कि ये बाबा अब शर्म सरोरा फिर का करी अपने चरण में हमार शरण के रख ली उहे करंच नाव के दानो के मूस के वाहन बना के जननी आ बाबा ओकरा के वाहन बना देली हम अगला जन्म के दानो रहनी तो हम मूस बन गइनी आई अगला जन्म के बकरी रहली तब भोले बाबा के सवारी जगह बोल लइका कहता कि हम उरी के ललनवा के बाबा पूजी के चला तू हुआ तहार नचनिया मिल के नाची हमरा ऐसा नाच दी त 500 रुपया दे गिरिधि सिद्धि के सजा गौरी के ललनवा के बाबा पूजी नाच बोलना पिया तारे गाजा हो पिया तारे गाजा तीन आदमी नाच नचे हैं हमार गार जीवन मगध सम्राट जकरा के इज्जत कइले सुदर्शन जादव हां जनलू भौजी आ एगो हमार छोट भाई बा परदुमन आ एगो ई छापरा में कुंवर के चेला कि रौर कि हथिया कि मानव के तन पइलो अरे मुड़ी पइलो गोज के कि मानव के तन पइलो अरे मुड़ी पइलो गोज के अरे शंकर जी के बेटा बारो अरे बिना बीज भिखारी ठाकुर के वो नाच देख ले उनका नाच के उड़ली ओकरिया ओकरे खाए के बनाव टिमकी से कस बेसन देबी इनका रखिया भौजी उर्फ बेसन देबी हे अरे हथिया छोटे लाल भैया अरे हथिया अरे क्या सुढ़ावा रे अरे हथिया देखा ऊपर में नस घे जाई बा हम अरे हथिया पवन भाई का सुढ़ावा रे पवन आज हतना चैनल लगल बा
देखिए एक कलाकार के मदद करेला। जैसे हमनियों के गांव में कुछ प्रोग्राम होई तो घर के मुर्गी दाल बराबर तो पूछा जाए कि अलबेला जी केकरा के बुलावल जाओ तो नीमन कलाकार को सपोर्ट करेला। हमरा समाज के भाई, हमार परिवार के भाई, अपना जमाना के जितेंद्र आज अभियंता बारे। एक पूरा रामायण के किताब ये जितेंद्र यादव के बाद में ये बबन विशाल लेके जाए वाला ये आज हलचल बुझाता रे गड़िया गड़िया के काथी रे कारवा कमांडरवा करता रे। ये बबन विशाल कलकत्ता में उनकर बोलती बंद कर देले रहल जनलू। तो हम गुजारिश करब अपना भाई से कि तनी मंच पर आबो आ एगो कलाकार के इज्जत ना करी तो फिर के करी। आबो भाई तनी चैनल भाई लोग डोली हलो आ फुल सपोर्ट रही। हतना जनता के देवी माई के मंदिर पर कहत बनी कि हमारा भी जितना पार लगी भले भौजी के 10 गो भाई मिल जाओ लोग, लेकिन तू हमरा खातिर एगो भाई बारे। तनी ताली बजाई सब ए बबुआ तुरंत इनका जोड़े हम कैसेट करावत कहनी अनु देखे हम नाजायज बात कहिले जवन होखे वाला रहेला तो कि अरे कि हम गौरी के लाला नवा के बाबा पूजी ले चरा नवा के तो चल बाबू देवी माई के मंदिर बा ना होरका नहीं के हाथ में घाव बना बाजू देवी माई के मंदिर बा पहले के